नाज़िन मटियारी में 3 ॾींहनि ताईं जारी रहंदड़ तूफ़ानी बरसात शहर खे ॿोड़े छॾियो आहे। केतिरनि पाड़नि में गोॾे जेॾो पाणी बीठल आहे। ज़िला इंतिज़ामिया तोड़े चूंडियल नुमाइंदनि मुतासिरनि जी सार न लधी। मुतासिरनि DC ऑफिस अॻियां एहतिजाजी धरणो बि हयो। उन हवाले सां ॾिसूं था अब्दुल गफ़ूर मल्ला जी रिपोर्ट। जी नाज़िन, वक्त असां मौजूद मटियारी ज़िले हेडक्वार्टर शहर में, जिते नसरपुर चौकट मटियारी के आवाम तरफा एहतिजाजी मुज़ाहरो किया वियो आहे। एहतिजाजी मुज़ाहरे में जो मटियारी शहर जा मुख़्तलिफ़ वार्ड आहिनि, जिनमें बाकिलपोटा महल है, शेख मौला है, खुनानी मौला है, ॿिया बि जेके मौलनि जा आवाम आहिनि उहे एहतिजाज करे रहिया आहिनि। एहतिजाज जेको बरसात मुसलसल जेका पई रही है, बरसात के करे ही बेयारो मददगार वेठल आहिनि। ही जेके एहतिजाज कंदड़ अॻवान आहिनि, आवाज़ सां पंहिंजा वीचार कहिड़ी रीत था वञनि, अचो त हिन खां पुछूं। ही करोड़े रुपयनि जो जेके रिलीफ मिलियो आहे डिप्टी कमिश्नर साहब के, असीं इहो पुछणु चाहियूं त टे कॉलोनियूं असांजूं ॿुॾी गरक थी वियूं हलियूं आहिनि। माण्हू के रोडनि ते वेठा आहिनि, मासूम ॿार जेके गैस्ट्रो जा मरीज़ लॻा पिया आहिनि उहे वीचारा रोडनि ते पिया आहिनि, किना पाणी पिया पीअनि, पाणी घरनि में बीठो आहे। माण्हू बच्चा ॿार बीमार वीचारा कढो नथा सघनि। माण्हुनि खे को रिलीफ न पियो ॾिने वञे, न टेंट पिया ॾियनि, न राशन पिया ॾियनि। केॾां वञनि ग़रीब माण्हू? हिननि माण्हुनि जो आख़िर इंसाफ़ केरु कंदो? अवां अंधा बोड़ा गूंगा थियो छो वेठा आहियो हिते ऑफिसुनि में? जेकॾहिं हाला में तव्हां राति जो 12 बजे खां पोइ तव्हां रिलीफ ॾियण लाइ हाला शहर के पहुचो था, त मटियारी शहर में भी ये गिड़ो तव्हां, असीं तव्हांजो साथ ॾींदासूं। जी धरणो असांजो इन हवाले सां आहे त असां मटियारी पूरी ॿुॾी पई आहे, पर ख़ुसूसन असां जेके नज़रियाती तौर जेके ज़ाहिरी ॿुॾियल कानूनियूं आहिनि उन्हनि जे लाइ निकिता आहियूं। त असांजी डिस्ट्रिक्ट जा जेके बि चूंडियल नुमाइंदा आहिनि, सियासी नुमाइंदा आहिनि, उन्हनि का बि वारह न कई आहे, न इमदादी हवाले सां, न हेल्थ जे हवाले सां, न समाजी भलाईअ जे हवाले सां। असां इन लाइ निकिता आहियूं त असांजा घर ॿुॾा पिया आहिनि, असांजा बच्चा बीमार जी हालत में असीं खणी रुगो अस्पतालनि ताईं पहुची न पिया सघूं। जायूं बायूं किरी पयूं, असीं पाणीअ में वेठा आहियूं, असांजा बच्चा अथई से बुख हुन में दाहुन महीने। हाणे जेका खुदा कारण जेका मदद करियो, असांजो हाल कोन्हे, असीं ग़रीब आहियूं, बेरोज़गार बच्चा वेठा आहिनि। ऐं हाणे असांखे कुझु कोन्हे, खाइण न बि कोन्हे, असांजा ॿार बीमार थी पिया आहिनि, केरु कोन्हे को माना त बच्चनि खे केरु ॾे। ऐं आहियूं त दर ई नथा खोलीनि। असांजा तक़रीबन ॻोठ ॿुॾा पिया आहिनि, जंहिंमें घर जॻहियूं तक़रीबन 8 खां 10 जॻहियूं हिकिड़े ॻोठ में किरी पियूं आहिनि। को बि नुमाइंदो अञा ताईं असां वटि न पहुतो आहे, जिन जा माल वीचारनि जा घर किरी पिया आहिनि, जिन खे जेके सामान बि न कढी सघिया आहिनि, जेके बिल्कुलु मुसलसिल परेशान आहिनि। हिननि जो इहो ई चवणो त असां जेके खुले आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहियूं। असांजी चूंडियल नुमाइंदा मटियारी ज़िले जा ऐं जेके ज़िले हुकूमत मटियारी या डिप्टी कमिश्नर मटियारी, असांजी का बि सार संभाल न लधी आहे। ऐं हिननि जो इहो ई चवणो त जेका मुसलसल 40 कलाकनि खां बरसाति हली रही आहे, असांखे केरु न राशन ॾिनो वियो आहे, न टेंट ॾिनो आहे, न मच्छरदानी ॾिनी वई आहे। ऐं हिन वक़्तु एहतिजाज कंदड़ आहिनि, क़ौमी शाहरा ते धरणो हणी वेही रहिया आहिनि। इहो बि तव्हांखे ॿुधायां त हिननि जो इहो बि चवणु आहे त अगरि असांजा जेके राशन या टेंट न ॾिनो वियो त असां जेको पंहिंजो एहतिजाजी धरणो वधाईंदासूं। कबीर मल्ला सां गॾु अब्दुल गफ़ूर मल्ला, आवाज़ न्यूज़ मटियारी।